हाँ बाबू। के बात, कड़े गया कुलदीप? वो बाहर ने जा रहे हैं बाबू। और तेरी माँ? माँ भी वो बाहर गई थी, पड़ोसियां के जा रही है। अच्छा, घर में कोई कोन्या? ना बाबू। एक काम कर। हाँ? मेरी खातर एक पाणी का गिलास ल्या। ठीक सै बाबू, ले आऊँ। अरे घणे कर लेंगे बहू। ठीक सै बाबू। ठा ल्यावे। लो बाबू। यही? बाबू। के बात होगी बहू? कुछ ना बाबू, मैं एक बार रसोई का काम करूँ हूँ। रुक जा, कर लिए, काम भी कर लिए। तन्ने मेरा हाथ लाया, मेरा थप्पड़ मारा तन्ने, हैं? बाबू, यो ठीक ना है जो तू करण लाग रहा है। भूल गई मैं कौन हूँ? मेरे बारे में नहीं जानती तू। तो बाबू, हद में रह के बात करो। मेरा इतिहास नहीं जानती। जो चीज मैं चाहूँ ना, वो हासिल करके रहा करूँ, अर मन्ने हासिल ना हो ना, तो मैं उस चीज ने बर्बाद कर दिया करूँ। समझ गई है ना? बाबू, तेरा इतिहास जो रहा होगा, रहा होगा, पर मेरे तै बदतमीजी करण की जरूरत नहीं सै, ठीक सै? अर आगे तै जो तन्ने इसी हरकत करी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मैं वो शिकारी हूँ जिसने देख कर बड़े बड़े बाज भी अपने घोंसला में बड़ जाया करे। तू तो एक छोटी सी चिड़िया है, कत्ते बचेगी शेर के पंजे तै। बाबू, जे तू बाज है ना, तो मन्ने भी कम ना सोचिए, ठीक सै? मन्ने भी उड़ते बाजां के पर काटे हैं। बहू, तेरी मेरी कोई टक्कर नहीं, कोई मुकाबला नहीं। फायदा इसमें है, तू मेरी बात मान ले, तेरी मौज कर दूंगा, क्याहें की कमी नहीं रखूंगा। अर वो छोरा के करे है? प्राइवेट नौकरी ए तो करे है। शर्म कर ले बाबू, शर्म। तेरी बहू लागूं मैं। फिर तू के चाहवे है? जान दे दूं, नाड़ काट के धर दूं तेरे आगे? जब कह दी, मन्ने तू बहुत पसंद आ रही है, मेरी बात ने मान क्यों नहीं लेती तू? समझ जा मेरी बात ने। बाबू, हाथ लाण की जरूरत ना है, नहीं तो मैं रुक्का मार के सारे गाम ने इकट्ठा कर लूंगी। ठीक? अच्छा, देख लूंगा तन्ने, देख लूंगा। कोई बात ना, आज हवा तेरी है, मेरी हवा होगी, उस दिन देख लूंगा तन्ने। मोनिका, आए बहू, ये क्या हो गया? क्यां तै रोण लाग रही बेटा? बात बता, तेरी माँ की याद आ रही के तन्ने? तो ना माँ। तो बात बता, क्या हो गया भी? क्यों रोवे है? माँ, आज बाबू ने मेरे साथ जबरदस्ती करने की कोशिश करी। धीरे बोल बहू, मेरी बात सुन बेटी, कोई बात ना, ठीक है। देख, या बात है ना, मेरे बेटा तै ना बता दिए ना, घर में कलेश हो जाएगा। माँ, मैं क्या करूँ माँ? बेटी, मेरे कान देख, मन्ने भी तो इतने साल झेल्या यो आदमी, हैं? या इज्जत मन्ने बचा राखी है गांव में। तो माँ, मैं कब तक बर्दाश्त करूँ? बेटी, तेरा आगे हाथ जोड़ूं हूँ, बर्दाश्त कर ले, जितना हो सके बर्दाश्त कर। जे गाम गाम ने बेरा पाट गया ना कि वो आदमी इसा है, तो गाम तै बाहर काढ देंगे हमने, कित्ते जगह ना मिलेगी। तो माँ, इनकी हरकत यूं ही बढ़ती जाओगी। के करूँ माँ मैं? बेटी, भगवान तो देखे है। मैं तू ही बता माँ, के करूँ मैं? दूर रह्या कर। नू बेरा पाटे ने कि तेरा बाबू आ गया, तो अपना भीतर भीतर का काम कर लिया कर, बाहर ना निकल्या कर। ठीक सै। देख, मैं भी भगवान भरोसे ही हूँ। भगवान देखण लाग रहा है, कदे ना कदे तो इसका भी हिसाब होगा। अर तन्ने बेरा है, भगवान की लाठी में आवाज कोनी होया करे। इसने भी तो कदे एहसास होगा कि वो के करे है। बेरा ना माँ, के होगा आगे? बेटी, तन्ने कोनी बेरा, या गाड़ी मैं उरे तई किस तरह लेके आई हूँ। मेरे बालक थे, इनका कान देख्या है जब करके न, मखा यो आदमी तो इन बालकां ने भी मार देगा। तो माँ, आप कदे बाबू ने कहते क्यों ना? के कहूँ? समझाते क्यों ना माँ? भतेरा समझाया, बहुत मार खाई मन्ने इस आदमी की। मेरा बस कोन्या चाले बेटी इस पे। अब देख, तन्ने न्यूए कहूंगी, तू बाहर किसे ने ना बताइए, ठीक? ना माँ, जिस तरियां आप कहोगे, मैं उस तरियां ही करूंगी। हाँ बेटी, देख, हाथ जोड़ूं तेरा। ना माँ। म्हारे घर की इज्जत तेरे हाथ में है। रो ना तू इब। ना। ठीक? ना रोती। हाँ, अपना काम कर ले। पानी लेके आऊं? ना माँ, ठीक सै, मैं काम पड़ा है, कर लूँ। बेरा कोनी, इसा के मेरे कर्मां में लिख रह्या है। बता, यो आदमी इतना गंदा क्यों है? बहू तो बेटी समान होया करे, यो अपनी बेटी ने भी ना छोड़ता। जिस थाली में खाण लाग रहा, उसे में छेड़ करे यो। भगवान, मैं तो न्यू कहूँ, ठा ले इस आदमी ने। कहना तो नहीं चाहिए, फिर इसकी हरकत इसी है। मोनिका। हाँ जी। क्या बड़ रही? आ लिए आप? पाणी पुणी किमे, रोटी? रोटी बना लूंगी मैं। ना, इब मैंने तो सोची थी, ले गरम गरम खा लोगे, आओगे जब बना दूंगी। घाल ल्याऊं किमे रोटी? माँ बाबू तै दे दी? हाँ, माँ बाबू ने इब्बे खाई है। इब खा पी के बाबू बाहर ने गया है, माँ बैठी होगी बाहर ने। ना, मैंने इब्बे कोनी खाई है। वो किस तरह हो रही है, घबराई घबराई? ना, ठीक हूँ। के हो रही हूँ? बेरा की मम्मी। ना, ठीक हूँ। बीमार बीमार तो नहीं? ना, इसी कोई बात ना है। लिया तो घाल दे ले रोटी राटी। के बात कहना चाहोगी मैं? वो मैं न्यू कहूँ थी कि घर में काम भी थोड़ा ही हुआ है, सुबेरे बखत तै काम निमट जा है। तो मैं सोच रही थी किते मैं भी छोटी मोटी जॉब कर लूँ, 10-15 हजार आ जाएंगे, अपने घर का थोड़ा आपके भी सहारे। नौकरी करोगे तो फिर किस तरह काम चलेगा? कि बाबू खेतां में लिकड़ जा है, मैं ड्यूटी पे लिकड़ जाऊँ हूँ, घर का काम भी हो, फिर माँ दुखी होगी, अगली फायदा क्या? ना ना, घर का काम क्यों है, सुबेरे अपना करके चली जाया करूँगी, फिर मैं अकेली पूरा दिन टाइम भी नहीं पास होता मेरा भी, पूरे दिन न्यूए पड़ी रहूँ। लेकिन डांगर डूंगरां का काम घणा है, काम हो जा, मोनिका, करना। नौकरी नाकरी कोई बात कोनी, थोड़ा कम कमा लेंगे, कम खा लेंगे, इतनी तो बात है। घणी कमाई ने कड़े लेके जावांगे, माँ बाप दुखी रहेंगे, क्या फायदा बेचा? देख लो जी, मैं सोच रही थी मैं भी थोड़ा नहीं, सोच तेरी बढ़िया है, लेकिन बात या है ना, तो माँ दुखी के पीछे के लिए काम तो तुमने करना रहे, क्यों नहीं? कोई बात कोनी, अपना थोड़ा कम खा लेंगे, किमे बात कोनी, ठीक है? घाल ले रोटी। कोई नहीं, ले आऊँ मैं रोटी। अच्छा, महाराणी मेरी नींद उड़ा के अर आप चैन तै खर्राटे मारण लाग रही सै, हैं? हैं? मोनिका? बाबू। के बात होगी? अच्छा, न्यू बता। के है? मोनिका, दूर होकर बात कर। के सोची तने? दूर होकर बात करो, पहले तो मैंने कही है ना। न्यू तो बता, तने के सोची? वो बात बता जो उस दिन मैंने कही थी। आज तने जवाब नहीं दे लिया है, उस बात का मन्ने जवाब चाहिए। बता। आप अपनी हरकतां तै बाज कोनी आओ दिखे, मैं चिल्ला के सबने बुला लूंगी। के चिल्लावण की धमकी दिया है तू बार बार? मैं थप्पड़, थप्पड़ मारे, हैं? मेरे किसी काम की नहीं है ना, तो तन्ने किसी के काम की नहीं छोड़ूंगा मैं। मेरे काम नहीं आई ना, तो तू आज किसी लायक नहीं रहेगी। जान तै मारूंगा तन्ने, जान तै। हाँ, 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 के हाँ, हाँ, के हाँ। कही थी तेरे तै, चाहे तो चीज नै हासिल करके रहा करो, और नहीं तो उस चीज नै भंग। बर्बाद कर दिया करूं। गई जान तै बेवकूफ किते की। बेटा, न्यू किस तरह पार पड़ेगी रे? मोनिका ने भूल क्यों ना जाता तू? माँ, एक बात बता ना, मन्ने के शौक है याद रखने का, लेकिन न्यू ही भूल्या जा के? ये रिश्ते तन्ने बेरा है, भगवान के बनाए होड़े, न्यू भूल जाना तो एक दिन में फिर सभी भूल जा माँ। बेटा देख, ये बात तो चली गई, उसके गैल मरया थोड़ी जाओगा, हैं? बेरा कोनी के दिक्कत होई, न्यू कहूँ थे कि इसने इसा उसा खा लिया, उसका जहर बन गया, मर गई। इब अपनी थोड़ी चाले है। देख, सारा जीवन पड़्या तेरा आगे, न्यू किस तरह काटेगा अकेला रह के ना? मेरे कानी भी देख। माँ, मेरा मन कोनी दूसरा ब्याह करने का, ठीक है, क्योंकि मेरे तै ये चीज़ कोन्या हुआ है। इब उसका मन मिला था मुश्किल तै, इब उसका बातचीत, इब फिर दूसरी किसी के लिए मेरे बस की बात कोनी माँ ये। तू अब अपनी सोचण लाग रहा है, म्हारे कानी ना देख रहा किमे भी, कोई बालक चेलक भी कोनी जो तेरा भी टाइम पास हो जा और गैल म्हारा भी। बेटा, मान जा ना मेरी बात, दूसरा ब्याह कर ले, बसा ले अपना घर। मैं भी शांति तै मर जांगी। अर के बेरा कै दिन की हूँ, यो सुख तो दे दे मन्ने। बस ये बात है माँ, तन्ने घेर घोट के ना मेरे ऊपर सारी बात घेरनी है। इब नहीं करूँगा फिर तू न्यू कही तन्ने माँ की चिंता कोनी, न्यू कोनी। और तू इस बात ने क्यों ना समझती माँ? वा लुगाई थी मेरी, तू तो इस तरह बात करे माँ, तन्ने कोई बिल्ली मर गई हो और ठा लिया अपने बाजार में तै। माँ, तू भी कोशिश कर थोड़ा समझण की, इतनी जल्दी कोनी, थोड़ी शांति कर ले। कम से कम भूल तो जाऊँ मैं, फेर कर लिए तू ब्याह। बेटा, समझ जा मेरी बात, मन्ने भी दुख है इस चीज का, ठीक? बेटी बराबर थी वा मेरे, मैं भी ना भूल पाई हूँ। फिर न्यू किस तरह पार पड़ेगी? सारा घर खाली हो रहा है और तू मेरा एक ही तो बेटा है, हैं? बसा क्यों ना ले इस घर ने? ठीक सै तो माँ, तू ना माने तो देख ले, कर ले तेरे हिसाब तै। बस इसा मुंह बना के ना जवाब दे गया। न्यू कोनी कि माँ जो कहे सही कहे। मेरे खातर भी तो बढ़िया थी वा बहू। मैं कौन सा सुखी पा रही हूँ उसके बिना। फिर वही बात सै, जीना पड़े है, मर भी तो कोन सकती। जै तू इतना दुख में है तो मैं तेरे साथ रहूँगी। ठीक सै, मान गया तो मैं यो काम कर देऊँ हूँ, देखूँ कोई छोरी। चलो ठीक सै, यो छोरा ब्याह गया भागवान, पता के उम्र हुई है भाई, सारी तो जिंदगी पड़ी है इसके आगे। ये भी तेरे कारण होया है, ठीक है? जे ना उसने तंग करे ना, यो काम नहीं होता। तू के सोचे है? मन्ने बेरा कोनी? सारी बातां का बेरा है मन्ने, घणा भोला ना बने। अरे तो शुक्र मान, मन्ने बताई कोनी छोरे तै, जे उसतै बता देती ना, तो जेल में पा पीटता। तो फिर मन्ने के कर दिया था इसा? तू मेरे ऊपर सुधा राशन पाणी चढ़ ली। एक बात बता, रुक्के मारे थी, रुक्के मार के चौगरदे का सब ने बुला ले है, गाम राम आस पड़ोस सारा इकट्ठा हो जाए, के इज्जत रह जाए तेरी? मैं तो तेरी इज्जत बचाण के चक्कर में अपने हाथां यो पाप कर बैठा। ना मैं के इसा माणस सूं, धर्म कर्म का माणस सूं मैं तो। ओहो। तड़के उठते सांझ ने दो दो तीन तीन टाइम राम का नाम लेना मन्ने, मैं तो तेरी खातर मर्या जीऊं सूं ना बावली। मेरे आगे तो झूठ ना बोले। जब नू कह दी, मन्ने सारा बेरा है। और मेरी बात सुन, या जो बहू आई है ना, या घणी तेज सै। जे इब आगे कोई ऐसी गलत हरकत कर दी ना, अच्छी बात नहीं होगी। या इसे खेल खिला देगी, तमाशा देखेगा खड़ा होकर ने। तो मन्ने पहले भी कोई हरकत ना करी थी, और मैं तो इस बहू ने भी बता, मैं कहूँगा थोड़ी, मैं तो न्यू कहूँगा कि ए बहू ठीक सै, अपना आराम तै रहिए और चिंता ना मानिए, सबके सै अपना है, तेरा सै, जो चीज की जरूरत हो मन्ने बता दिए, हैं? तो मैं तो न्यू कहूँगा बस, और मैं उससे के कहूँगा बता। कह राखी सै, उस बहू कानी ना नजर उठा के देखना चाहिए स्याणा। उरे बात समझ जा। समझ राखी है मैंने, तू तो सारी बार मेरे ऊपर चढ़ी रहे, क्यों खामखा मन्ने के मो कहे जाया करे। अरे पूरे गाम राम में देखिए, मेरे ते जितना सूधा माणस तन्ने को पा जा ना, हाथ पे दीवा लेकर टोह लिए, पाओगा नहीं। 100 गंदे आदमी मरे होंगे जब पैदा होया होगा तू, ठीक? सूधा आदमी, मेरे कारण या इज्जत बच रही है, ना थारे चालते, थारे चालते तो गाम तै लिकड़ जावां हम। तो मेरे धोरे क्या करना, के करने बैठी है मेरे धोरे? जब मैं गंदा आदमी हूँ तो जांती क्यों ना, जा। मजबूरी है मेरी, बालक सै मेरे ये, जान तै प्यारे हैं मन्ने ये, ठीक ना? तू तो इन्ने सांझ पहला मार दे। मैं क्यों मार दूं? दूसरे मन्ने तै ब्याह होगा, के ना लाग्या, पैसा ना लाग्या, टाइम ना लाग्या, खुभात ना होई। अरे दुनिया भर के चक्कर काट काट के, जूती तुड़ा तुड़ा के, जब तक जाके मन्ने यो छोरा दोबारा ब्याह है, कितनी मेहनत करी है मैंने, मेरी मेहनत की तन्ने दाद देनी चाहिए, उल्टा मेरे ऊपर चढ़न लाग रही। दीदे दिखा एहसान फरामोश। वो तो मन्ने बेरा है क्यों ब्याह है छोरा, ठीक? और किते तो तेरी पाल पड़े कोनी। नू सोचे घर की घर में मुंह मार लूं मैं। ओए, मन्ने तो के मुंह मार लिया? तू रहण दे, घणी झूठ मत बोल्या कर, जो मुंह में आण लाग। ए, वा बहू भी सुणन लाग रही होगी, वा नई आई है, वा के सोचेगी ससुरे बाबत, के उसके मन में तू के बनावण लाग रही है? वा मन्ने शुरू तै राक्षस मानण लाग जाएगी, कितने मेरी इज्जत करेगी वा? राक्षस सै, अर यो अपना रूप दिखा ना दिए, बस कह दी है। रहण दे। रहण दे। राख ले, ज्यूकर इस घर ने राखे। भगवान तै डर ले किमे, भगवान तै डर ले। तो मैं तो भगवान ए का हूँ और भगवान तै डरूँ हूँ और उसे की पूजा करूँ हूँ। इब भी मंदिर में जाऊंगा, हाथ जोड़ के आऊंगा, देखे मेरे हाथां तै कदे कोई गलती ना हो जाए, हे परमात्मा। हट, तू भी कदे माथा टेक लिया कर राम के आगे। रहण दे, तेरे की तरियां लोक दिखावा ना करूँ मैं। सारी बार मन्ने ही कही जा सै। कहवे है, नू कोनी ना छोरा का घर बसा है, बसा रहण दूं। गंदे कर्म कर रहे हैं हमेशा ही। भगवान भी को ठाव नहीं इस आदमी ने तो। वो मोनिका के किस तरह के हो गया था? मन्ने सुनी कि वा थमने जानबूझ के मारी है। पागल है के तू? हम क्यों मारां थे? फूड पॉइजन हो गया था, घर में एकली थी, मारी इतना बस खत्म हो पाई। अच्छा। बाकी दुनिया का तने बेरा, दुनिया तो अफवाह फैलाया करे, 70 बात 70 मुंह। हाँ, या बात तो है ही। चलो, छोड़ो इन बातां ने। और काम पर भी जाओगे या छुट्टी लोगे 3-4 दिन की? काम पर जाना पड़ेगा, छुट्टी लिए फिर मेरा तनख्वाह काटेंगे। के देख लो, अगर पॉसिबल है तो 2-3 दिन की छुट्टी ले लो, घूम आवांगे किते। ये भी तो मुश्किल है। चलो, कोई बात ना। क्यों, खर्चे ज्यादा हैं, तनख्वाह काटेंगे, फायदा के, अपना नुकसान। कोई ना। अच्छा, माँ का स्वभाव किसा के है और बाबू का? क्योंकि मन्ने तो बेरा कोन्या, तो उस हिसाब से। स्वभाव तो कोई दिक्कत कोनी, अपना स्वभाव ठीक होना चाहिए। माँ बाप का तो आपे ठीक हो जाए। जब हम गलत बोलेंगे तो वो तो सामने तो सीधी बात है, बोलेंगे कुछ ना कुछ। हम जी जी करके बात करेंगे तो क्यों गलत बोलेंगे हम? नहीं, खुद सही है, सब सही है। चलो, कोई ना, बाकी इतनी तो मैं समझदार हूँ, घर का काम धाम हो सारा, तो इसी कोई शिकायत ना आण दो। बस तो यही उम्मीद है मन्ने, कोई दिक्कत हो तो बता। कोई दिक्कत ना। किमे सामान लेना हो? ना, सामान तो सारा है। बाकी माँ तै बूझ लियो, क्योंकि माँ ने ज्यादा बेरा। इब धीरे धीरे काम करूँगी सारा, जब बेरा होगा मन्ने तो। ये तो है। बाकी देख लिया, सारा घर देख ही लिया। हाँ। कुछ करना हो एडजस्टमेंट तो माँ तै पूछ लीजिए, बता देगी। ठीक है। ठीक है, आराम से रहिए। इन्वर्टर लग रहा है उस कमरा में, लाइट लुइट जावे ना तो मैं सो जी पंखा चलाए। ठीक है। ठीक है। सही कह नू तो ये, इनकी बातां तै, इनके नेचर तै तो बिल्कुल भी ना लागता कि ये इसा किमे कर सके हैं। ठीक के कहे हैं। और वो भी छोरी का किमे हो जाओ तो खुद पीर आले सिर पर चढ़ जाए, म्हारी बेटी थमने मार दी, तो गांव के तो बोलेंगे। प्रिया। हाँ माँ। रसोई का काम हो गया बेटा? हाँ, पूरा काम हो गया, बस थोड़ी बार आराम करूँ थी। किमे काम है? काम तो के था, किमे ना, बात करनी थी। हाँ, बताओ। अच्छा, मैं नू कहूँ थी बेटा, देख, तेरे बाबू का दिमाग ना थोड़ा इसा ही है, किमे का किमे बोल दे है वो। फिर कोई बात ना माँ, मैं बाबू की बातां का बुरा ना मानूँ। क्या हो गया, ससुरा है तो, मैं तो बाप मानूँ ना। बेटी, वो तो बेरा, तू बहुत समझदार है, अपना बाप की तरियां माने है। फिर भी देख, अपना भीतर अपना काम कर लिया कर, जै तेरा ससुरा हो ना, तो बस उनका आगे काम ना करा कर, अपना भीतर रहा कर, ठीक है? और जै किमे काम की कह दे ना, हाँ हूँ में जवाब दे दिए, बाकी मैं संभाल लूँगी। ए, घणा छो का आदमी है यो, ठीक? छोटी बात पे गुस्सा आ जा है, और फिर जै किमे कह दी ना, तो फिर देख, तन्ने तो बुरा लागे ही लागेगा, हमने भी अच्छा कोनी लागेगा। मन्ने बुरा ना लागे, चिंता ना करो। जब नुए बेरा पट गया कि बाबू का स्वभाव ऐसा है, तो फिर के बुरा मानना? बेटी, फिर भी मैं जो कहूँ ना, उस बात नै समझ। चलो ठीक है अम्मा, थारी बात थोड़ी टालूंगी मैं, ज्यूकर थाम कहो ना नुए कर लूंगी। हाँ बेटा, और कुलदीप कित है? वे सो रहे हैं भीतर। अच्छा, ठीक है। बेटी देख, आज कोई आस पड़ोस का आदमी आवै ना, घणी बात ना करिए उनते भी। ना ना माँ, मेरा ऐसा स्वभाव है कोनी, बात करनी तो बहुत दूर की बात, मैं नजर ठाके भी ना देखूं कौन आ रहा है कौन ना। ठीक सै, चलो अच्छी बात सै, कर लेता हूँ, हैं? चोखा समझा तो दी, अर मान भी गई, बहुत ही स्याणी बहू है। मैं तो न्यू कहूँ, सब कुछ ठीक रहा आगे आगे, मेरे बेटा का घर बस्या रह जा। प्रिया, ए बेटी, आड़ै आ। हाँ बाबू। बेटी, ठीक सै ना तू? हाँ, ठीक सूं बाबू। बेटी, कती चिंता आली बात नहीं सै। कोई भी चीज की जरूरत हो, कोई भी बात हो, कोई भी काम हो, मन्नै आके बताओगी सीधी मेरी बेटी। अर या तेरी माँ, या तो खामखा तेरे कान भरे है, मन्नै सारी बात सुन ली। वा न्यू सोचे है, कदे मेरे हाथां तै सत्ता लिकड़ जा। झूठी सै। कोई बात ना बाबू, अर न्यू भी किसे चीज की जरूरत हो तो थारा बेटा रहा यार, सबेरे जां सांझ नै उल्टे आ जा हैं, उन तै ही बता दूँ हूँ। बेटी, फिर भी मेरा मतलब ड्यूटी पर जा रहा हो, फोन ना मिलता हो, तो संकोच ना करिए मेरी बेटी, मन्नै बता दिए, मैं सारे काम कर दूंगा तेरे, हैं? बाबू, जै इसी किमे बात हो जा तो माँ रही घर नै। ए, उसनै के बेरा सै, बावली ढींढा है नरी, उसनै आज तक किमे बात कहनी आंती कोनी, वा काम के खाक करेगी। अरे बेटी, तू देखिए, हैं, इब तन्नै कै दिन तेरे ब्याह नै होए, बेटी, देखिए, किमे चूड़ी चाड़ी किमे पहर लिया कर ना मेरी बेटी। बाबू, बस गर्मी में कोनी सुहाती है, फिर काम हो जाए घर का घणा ए, ज्यां तै मैं तो। पैसे ना हो तो मेरी बेटी पैसे दो। ना, ना बाबू। अच्छा। इसी कोई बात कोनी। हाँ। सामान ल्या राख्या मैंने सारा। हाँ, संकोच मत करया कर मेरी बेटी, जोड़ में कोई बात हो, किमे कहना हो, आके देख, मेरे धोरे बैठ जाया कर। ए, तू तो मन्नै मेरे बालकां तै भी बध के सै ना मेरी बेटी, कुआड़ मेरी गेल्या बोल लिया कर, बतला लिया कर, खामखा बेरा ना के के भर दी होगी तेरे दिमाग में उस बावली ढींढा नै। ना बाबू, इसी तो किमे बात ना कही माँ नै। और फिर बतलाण खातर माँ रही, थारा बेटा रहा, और वो भी सारा दिन बाहर घूमो, मर्द माणसां में बैठ्या करो। ए मेरी बेटी, मैं न्यू ना कहता, मैं न्यू कहूँ, कदे बाप की याद आ जा, माँ की याद आ जा, भाई घर में कोई भी ना हो, अर तू आके मेरे धोरे बैठ लिया कर। मैं भी तो तेरा धर्म का ही बाप सूं ना मेरी। हाँ बाबू, पर आजकल ना फोन बढ़िया चाल रहे हैं, वीडियो कॉल हो जा है, घर नै कर लियूं बात। और न्यू तो हाथ कोना, बाबू नै टेम ना होंदा, बात ना करते, कर लें बात वे भी। ना बेटी, बात तो तू ठीक कह सै। चलो ठीक सै बाबू, काम पड़्या है बतेरा, कर ल्यूं। अच्छा ठीक है बेटी। बेटी बता, अच्छी आई थी, कितनी वार खड़ी रही, बोली बतलाई, या भर राखी है ना, तो मेरे धोरे जड़ में आके बैठे भी है, बोले है, मेरे तै बूझे है, बाबू के चाहिए, के बात सै बाबू, लेकिन ना, भर दी होगी, ठाडी ठोक दी होगी हड़म्फा नै, पूरी पट्टो है ना, लपना है, आड़े ती ठोक दी होगी, या बहू आड़े ती कती। बेरा ना, कोई ना, इसनै भी लूंगा काबू में। चाल, इब तो ताश खेलां, चल, सांझ नै आवांगे। के बात? आगे। रात में कोनी सोओगे? ना। तो? किसने कह दी रात में कोनी सोऊं? इस तरह करती है, मैं बेहोश हुई। माँ भी लिया, फिर भी तन्नै बेरा कोनी। बस आँख लाग गई। आँख लाग गई यार, गोली थोड़ी लागे, नींद आ जाओ। लाइट चली गई थी तो आराम में ना करा दिन। तो कह रखी इन्वर्टर, उस कमरे में सो जाओ फिर। अम्बे, मैं न्यू सोची कदे रात नै भी ना हो, मौसम खराब था, ज्यां तै कोनी चलाया मन्नै। फ्यूचर की टेंशन है, प्रेजेंट की नहीं। फिर भी रात नै घणी दुखी हो जावां। मैं न्यू कहूँ थी, वो बाबू मिले थे के आपनै बाहर? ना। अच्छा, वो मैं न्यू कहूँ थी, मन्नै बाबू की हरकत किमे ठीक ना लागी। के बात? किमे कह था बाबू? ना, इसा उसा तो किमे ना कहा, पर फिर भी। और माँ भी न्यू कह थी कि तेरा बाबू काम खातर कहे ना तो ना जाइए, टाल दिए बात नै, और काम करके अपना सीधी भीतर रहिए। जै तेरा बाबू बाहर रहे तो बाहर ना लिकड़िए। इन बातां का के मतलब है? फिर बाबू भी सीधा हाथ पकड़ के न्यू बोल्या, एक एक चूड़ी ना पहरया कर, हाथ भर के पहरया कर, सुथरा लागे, नई नई बहू है। और मेरे धोरे बैठ जा, धोरे बैठ के बतला। इन बातां का तो कोई मतलब ना होया जी। हम कह दिया वो लाड प्यार में, इसी कोई बात कोनी। ना तो फिर मन्ने लाड प्यार पसंद ना आया, लिमिट होया करे। फिर बाबू ना, बाबू मन्ने पसंद कोनी लड़ी वो। अच्छा, वो तो मतलब मुंह पर बेइज्जती करनी होगी। यार, जब मैं आप तै कह रही हूँ कि मन्ने ये चीज पसंद कोनी है, हर रिश्ते की मर्यादा होया करे, तो चाहे वो तेरे तै कही है, मैं जा कहूँगी यार, तू कह दे उसे टाइम जो पसंद नहीं आवा बात है। ना। ठीक लागे अपना, ठीक है, नहीं ठीक लागे, कह दे इसमें की। ठीक है, मन्ने ना कही, तो इसका मतलब यो है कि बाबू फिर मजाक करेगा? अरे तू कह दे ना तू, मन्ने पसंद कोनी बाबू, टल गी बात ये। मतलब आप जाके ना कह सकते कि बाबू प्रिया शिकायत करे थी, आज बाद उसतै मजाक ना करियो? मैं कह दूंगा, बस। और बाबू का तो कोई मतलब ही ना बनता मजाक करण का। इतनी समझ क्यों आओ, मैं कह दूंगा। बाप सै बेटी समझ के कह दियो, सौ बात हो यार। तन्ने कहूँगा थोड़ा उसका भूंडी लागे बाबू ने, मैं तेरे तै कहूँ तो तेरे तै उसे टाइम कह दे यार। कोनी मन्ने लगी बात पसंद बाबू, तेरे तै के कहूँ बता। मन्ने लागे मैंने थारे तै भी कह के गलती कर दी। यार, ये एडवांस वाली बात ना करो, तू मेरे तै के गलती कर दी, उस तै के गलती कर दी। कह दी, मैं कह दूंगा बाबू तै जब। ठीक है, रोटी खा लूँ। के बना? भिंडी की सब्जी है, रोटी है, दूध है। भिंडी, भिंडी, वो खेत में बो दी, भिंडी ना होगी साली, महाभारत होगी। तो और के, शाही पनीर बना लूँ? शाही पनीर कितना की, कढ़ी बना ले, 70 सब्जी। माँ कहेगी वही तो बनाऊंगी, किसी बात करो, मेरा हाथ में है के? क्यों? बनानी तन्ने है, तेरा हाथ है। तो भी माँ नू कह दे भिंडी बनानी है तो भिंडी बनेगी। इतनी वो ना करे, तो भी कह सके, माँ आज कढ़ी बना लिया, भिंडी रोज बना। अच्छा, माँ की बात काट के फिर मैं अपनी बात रखूँ पहले। तू मेरी बात काट दे और मेरी नाट काट दे, और किसी की ना काटा करके मैं भी। ठीक सै। हाँ, तान। इब नू बताओ, पहले कढ़ी बनाओ, भिंडी के ले ल्या दूँ? ले दे, तो किसके तू बनाओ कोफ्ते हैं। आराम तै बोल लिया करो, एक तो किमे बात हो तो समझ गए, ईंट भाठे कोन गेर के आओ, फुर्सत में बैठ के काम करके आओ। यो तेज बोलूंगी मैं, नहीं करा। सिर पे ही चढ़े रहो तो देखा जाए। तू चाय चखण ला रही, कान ना मर रही। तो मन्ने तो बात बताई है जो हुई वा, उसमें क्या गलत कर दिया? बताइए, मन्ने लाउड स्पीकर लगा दिए। ठीक सै जी, ले आऊँ। ले आऊँ। ईशान भी मेरे पे। अरे थाली ले जा, ले। प्रिया। प्रिया। आई। फरमाओ। थाली ले जा और के। एक बात पूछूं, थारे मर्द माणसां की एक गंदी आदत है। अच्छा, एक बात बताओ, रोटी अपने हाथां खाई थी, अक साइड में का कोई और हाथ खुआण लाग रहा था, एक एक गासिया मुंह में देण लाग रहा था? अरे, ये के नई बात कर रहे तुम? नई बात के यार, जब खुद के हाथ तै रोटी खाई है, तो नू बेरा ये बर्तन किधर ने, उठ के धर भी सको हो। लुगाई चाहे कोई से कुण में बड़ रही हो, किम्मे काम लाग रही हो, पर इन छोटे छोटे कामां खातर हाजिर होनी जरूरी है। तो तैं ले जाएगी भात, उठ के बड़ जाए तेरे। इब तो लेके जाऊंगी आगी तो, पर बड़ाई तो उसमें थी, उठ के खुद धर के आन दे। बेरा के है, जिस तरह मर्दा की गलती लाग ना, इस तरह गलती थारी भी लागनी चाहिए। साली 70 बात सुना दी, लेके जानी है थाली, चुपचाप ले जावां। ठीक सै, जाओ, बाबू तै बात कर लो। बस, अपने लिए बात रखनी ऊपर, बाबू तै बात कर लो। जाऊँ हूँ, जाए की सर पकड़ी है। जाओ तो। धक्का मारेगी तू? लो, मैं तो परे नै हो ली। बस तो फिर। बाबू धोरे जाइयो सीधे। ना, मनोहर लाल खट्टर हो जाऊंगा। यो राम जी भी ना खुल के बरसता ना डटता, चप्पड़ चोड़ मचा रखी है। बाबू, प्रिया कहो थी किमे। हाँ भाई, किमे लेना है? लेना कोनी। नू ली ना तो खंगारे करे, और सुत्ती हो जी बैठी हो, सीधा भीतर टक्का मारा करना। तो उन्हें बैठक में तो रुक्का मार दिया, और माँ आ जाएगी। अरे बेटा, मेरी खातर तो तम बालक सो, बालकां ही बराबर हो मेरे यार। अरे मेरे यार, एवं ना भी खांसी आवे मेरे यार, जरूरी है खांस का बड़ना? के बिराणे घर में बड़ू हूँ, तू इसी बात करने लाग रहा बेटा, आखिर मैं तेरा बाप सूं रे। बाबू, ब्याह ना होया था, इतना कोई दिक्कत ना थी। ये ब्याह हो गया, ये हमने तो कदी किमे कही कोनी, यो पराई जाई सै, उन्हें ना ठीक लाग्या था, कह दी। बेटा, वा तो अच्छी आई रे। अरे मेरे घर में आके मन्ने घर तै ताण लाग रही है, मेरे आगे नू कहण लाग रही है, मन्ने क्यूकर रहना, अरे क्यूकर ना। अरे बेटा, तू तो कम तै कम नू देखे, अरे तू उसने कह नहीं सके था, अक तू के कहण लाग रही सै। मेरे बाप की बाबत आज पाछे ये बात कहण की जरूरत नहीं सै, तन्ने समझानी चाहिए थी बाबू। बाबू, मैंने सारी बात कह दी जो कहनी थी, लेकिन वा एक के बात कह है कि थोड़ा अदब हो है, ठीक है, ससुरा का बहू का नाता ही था, थोड़ा अदब हो है, थोड़ा गैप मेंटेन रखना जरूरी हो है। बेटा, के अदब हो है, के गैप राखूं बेटा? मैं उसके आगे घूंघट पकड़ के नू कह, बाबू, ये चूड़ी के एक पहर रखी, बताइए, अब बात सही है, अच्छी बात है। तो बेटा, फिर के हो गया? मन्ने तो देख, सोण सामण की बात सै, अरे, पहला सामण आया सै, कम से कम उसके हाथ तो भरे भरे दिखने चाहिए। बता, एक चूड़ी घाले हांडे, ए मेरे यार, बाबा के तेरी एक एक चूड़ी कड़े, कोई बात होई? हाथ पकड़े कहने जरूरत किसने है? बेटा, हाथ पकड़ा। अक भर ले ना चूड़ी चाड़ी घाल ले। मन्ने हाथ पकड़या कोन्या, मन्ने हाथ का ना इशारा करया था। रै या ते अंते झूठ बोलण लागी बेटा, इसने तो तेरी माँ ने या सिखा दी, इसने तू सिखा दिया। अरे तम घर सै के यो स्कूल? भाई तम तो सिखा पढ़ी चाल रही है, अरे मन्ने बस लेने दो भाई। वो एक बात हूँ, और किसी की भी सुन लिया रे, तो अपन दायरा कड़ गया जा, शुरुआत पास बंद होने का ना बेरा। डरता ही कोनी। फिर बेटा तू बात इसी कहण लाग रहा है। बात इसी कोनी, वो खोट आला आदमी बोले ज्यादा, नहीं तो सुना कर आदमी, गलती ना हो तो। तैं भाई न्यू मन्ने हाथ ए ना पकड़या, वो पागल सै, और किमे कही कोनी सुना। तो मैं पागल हूँ, मैं पागल सूं। मन्ने कही हाथ बाबू क्यों धरती? तो फिर तन्ने मेरी बात क्यों ना मानी भाई? तू मेरी बात मान जा, मन्ने नहीं पकड़ा उसका हाथ, अगली तड़के न्यू कह देगी कि उसने तो भाई मेरी गैल जबरदस्ती करी, तू तो भाई वो भी मान जाएगा। गलती होगी बाबू, हाथ जोड़ूं मैं। गलती तेरे पे नहीं भाई, गलती मेरे पे होगी। मन्ने तेरा सुख चाह लिया, दूसरा ब्याह दिया, तेरे ऊपर खर्चा कर दिया। अरे जुत्ती तोड़ा तोड़ा के दुनिया आगे हाथ जोड़ जोड़ के मन्ने तेरा रिश्ता कराया। आज तू इस लाल चुंदड़ी के आगे अपने बाप की पगड़ी का मान सम्मान भूल गया। शर्म आनी चाहिए तन्ने। कोई भी कोन्या घर में। बाबू। बेटी। ए गंदा आदमी। भागवान। बेशरम इंसान। क्या हो गया? क्या हो गया? मन्ने क्या हो गया बेटी? बेटी, या तो बोली कोन्या, मैं न्यू देखूं था, ताप तो ना चढ़ रहा, बेटी के सुसावै थी। अच्छा, तू ये ध्यान रखे है इसका, हैं? तेरी गंदी नजर, सारी समझूं सूं मैं हरकत तेरी। उस दिन के कहा था बाबू, तू गलत समझा रै मन्ने, मैं तेरा बाप सूं, भीतर जाण का भी चोर हो गया। ये हरकत होगी बाप की, शर्म आवै मन्ने बाप कहंदे भी। बेटा, मैं, बेटी। मैं क्या बाबू, या सही कहती उस दिन। बेटी। और मन्ने इस भरोसा कोनी करया, फिर भी तेरी मानी। मन्ने तो न्यू सोचा कदे देखे बहू का बुखार हो रहा हो या सुसावै थी, मैं तो न्यू करके न्यू देखूं था, बुखार तो ना सै बुढ़िया के, हैं? इसा डॉक्टर हो ना बाबू, सारा काम में जावां तू, ठीक? रहण दे इन बहान्यां ने। भागवान, समझाओ ना छोरा, के कहण लाग रहा है बेटा, तू के मुंह में जो आवे है वो कह देगा के? अपनी आंख्यां तो देख लिया इसने। बस, हाथ जोड़ूं बाबू। माँ, चल रहण दे, नहीं तो हम जावां। बेटा की बेटा, मैं चलूंगी गैल, मैं इस गंदा आदमी के गैल कोनी रहूं। ए भागवान। सारी उम्र भुगत्या है तू, इब कोनी भुगतूं। मेरा बेटा बराबर का हो रहा है स्याणा। भागवान, के बात कहण लाग रही है? मेरा एक तो छोरा सै, मेरा एक छोरा मेरा छोड़ के चला जाएगा, मैं किसके सहारे रहूंगा? भागवान। ये तो पहला सोचनी थी, वो पहले बहू तेरे कारण मरी। अरे तू इसके गैल करे था ये काम। अरे बेटा। हैं? हाँ माँ। हाँ। बेटा। मैंने छुपाए राखी, मैं कहा कोई ना, घर बस जागा छोरा का। भागवान, लेकिन यो डट जा, डट जा, बस डट जा। तने इतना बड़ा सच छुपाया, हैं? तो बेटा के करती? के करती? पुलिस केस करते, जेल में जाना चाहिए बाबू। अरे बेटा, डट जा ना। किसी की जान ले ली तू, के कहण लग रहे हो तुम सारे के सारे? मैं जेल में चला जाऊंगा तो बेटा के रह जाएगा इस घर में, के इज्जत रह जाएगी? बेशक ना रहो इज्जत। क्या बेटा? तने गलत करा है और भुगतना चाहिए। बेटी, हाथ जोड़ूं सूं, माफ कर दो मन्ने। अरे मेरा बेटा, बाप का, भागवान, मैं तेरे पां पकड़ूं सूं। अरे मेरा बेटा, बाबू। ए बेटी, मैं तेरे भी पां पकड़ लूंगा। ये पां पकड़ने वाला टाइम जा लिया बाबू। ये तो जेल में पकड़ी है पां। ना बेटा, हाथ जोड़ूं सूं, मन्ने जेल में भागवान से बेटा, मान जा, गांव में इसी बात करे माँ तू। बेटा, मन्ने भी किमें सोच के छुपाई थी या बात। वा किसी की बेटी कोनी थी? बेटा, बेटा, गलती होगी। वा अगले रोंदे चले गए, उनको समझ में कोनी मेरी किस तरह हमने कोनी पाट्या, फूड पॉइजन हो गया बेटा, डॉक्टर के ले गए थे। तन्ने भी माँ म्हारे गैल धोखा कर दिया। अरे गलती होगी बेटा, गलती। बेटा, थारी मारी, थारी मारी छुपाई। इसने भी मारा आयो और फिर तन्ने भी मारा किसी दिन। नू क्यों करे? इब तो बेरा पाट गया ना। बेरा पाट गया ना माँ, ना। गलत बात। बेटा, जिसने जुर्म करा सजा मिलनी चाहिए, बेटा देख, बेशक कोई भी हो। बेटा देख, देख, मैं थारे आगे अपनी गलती, ए ले, मारो मेरा, मारो। ना अरे बाबू, मैं ना, ये फंड मेरा का नहीं ना, ये फंड नहीं। बेटा। भागवान, अरे बेटा। ना, मेरे कानी भी देख ले। माँ, एक बात कहूँ, जितनी मेरा हो ना, फिर तू रह बाबू के लिया, हम कोन रवां, सामान टाल। बेटा, बेटा, मन्ने माफ कर दो, तू चला गया तो मेरे धोरे के रह जाएगा? यो घर मैंने बनाया किसकी खातर? अपनी खातर। मेरा बेटा, तेरी खातर, बालकां की खातर। बस बाबू, देख ले तेरे ढोंग, इब नहीं। माँ, ले फोन दे मेरा, चल सामान। बेटा, मैं भी चालूंगी, मैं इस गंदा आदमी गैल कोनी रहूं। सारी उम्र भुगत्या, इब कोनी भुगतूं बेटा। भागवान, मैं सब काम छोड़ दूंगा, मैं कभी कोई गलती को ना करूं, मन्ने छोड़ के मत जाओ मेरा बेटा। मन्ने विश्वास कोनी स्याणा, बस। भागवान है, बेटा। सही कहा करती, तू ही कहा करती, सुधर जा, काठ की हांडी बार बार नहीं चढ़ा करती। 100 दिन चोर के तो एक दिन साका जरूर आया करे। मैं एकला क्यूकर